तो साहब पहुंचे हैं तो एयरपोर्ट पे पीपल्स पार्टी का कोई शख्स उनको लेने के लिए नहीं था। तो प्राइम मिनिस्टर साहब ने डिप्टी कमिश्नर से पूछा कर्नल अमान शाह से कि यार मेरे लोग नहीं हैं जिन्होंने मुझे रिसीव करने आया ना। तो उन्होंने कहा साहब मैंने उनको रात को अरेस्ट करके बंद कर दिया। हर शख्स को, प्राइम मिनिस्टर को एसएचओ बनने का शौक है। ब्यूरोक्रेसी में जो लड़का आ रहा है, जो खातून आ रही हैं, जो साहब आ रहे हैं, तो वो अवाम की खिदमत करने के लिए तो नहीं आ रहे। मैं ड्रामा भी लिखता हूँ धुआं, जिसमें मैं एग्जैक्टली यही बातें करता हूँ कि यार जिस मुल्क की तुम दीवारों को खोखला कर रहे हो ना, इसमें कल हमारे बच्चों ने रहना है, क्या कर रहे हो? हम मरेंगे सब इसमें। Since bureaucracy is closest to the public in its matters, so what are the fault lines in Pakistan's bureaucracy, especially जो आपकी सर्विस रही है कस्टम्स में और एफपीआर में? ये जो इनइक्वालिटी का मुआशरा होता है ना, जहाँ पे काम करने वाले को कमतर समझा जाता है और जो कुर्सी पे साहब बैठे होते हैं वो अबतर बेहतर साहब होते हैं। और ये आपने हर जगह देखा होगा, मेड बेचारी पीछे गाड़ी की पिछली डिक्की में बिठाया हुआ है, या बच्चों के साथ साहब और बेगम साहिबा होटल की मेज पे खाना खा रहे हैं और वो लड़की बेचारी एक कोने में खड़ी है जो उनके घर का काम करती है। इसका मतलब है सफाई करने वाला और है और गंद डालने वाला और है। सो मुआशरे में जो रिस्पॉन्सिबिलिटी और जो अथॉरिटी है वो भी फर्क है। ब्यूरोक्रेसी में जो लड़का आ रहा है, जो खातून आ रही हैं, जो साहब आ रहे हैं, तो वो अवाम की खिदमत करने के लिए तो नहीं आ रहे। ये तो हम अपने आप से झूठ बोलना बंद कर दें तो बेहतर है। ठीक है, हम अपनी बेहतरी के लिए आ रहे हैं, क्योंकि मुआशरे में कंटिन्यूसली एक फ्लक्स है कि मैं काम करने वाला नहीं होऊंगा, मैं वो होऊंगा जिसने कुर्सी पे बैठ के खाना। ताज बरतानिया जिसने पूरी दुनिया पे, कहते हैं कि उसकी एम्पायर पे सूरज गरूब नहीं होता था, उसने बादशाह तो हर जगह नहीं था, उसकी ब्यूरोक्रेसी हर जगह थी। वो आयरन फ्रेम इसको कहते थे, और ये आयरन फ्रेम बादशाह को रिप्रेजेंट करता था और बादशाह इस आयरन फ्रेम के पीछे खड़ा होता था। और ये आयरन फ्रेम अगर अच्छा होता था और इफेक्टिव होता था तो उस सल्तनत पे सूरज गुरूब नहीं होता था। ब्यूरोक्रेट जब आ रहा होता है तो उसी जहन से आ रहा होता है, जब उसकी ट्रेनिंग हो रही होती है तो उसी जहन से हो रही होती है। जैसे मैं आपको एक स्टोरी सुनाता हूँ। मैं जब पहुंचा स्पेशल ट्रेनिंग प्रोग्राम में, एसटीपी हमारी एक होती है, पहले होती है कॉमन ट्रेनिंग और फिर एक एसटीपी में एक साहब ने मुझसे पूछा, हमारे ऑफिसर थे, कहते अशरफ आप कौन सा गेम खेलते हैं? मैं कहा साहब मैं स्क्वाश खेलता हूँ। उस वक्त यंग थे तो स्क्वाश खेलते। वो कहा नहीं देखें आपको गोल्फ खेलना चाहिए। मैं कहा मुझे गोल्फ क्यों खेलना चाहिए? गोल्फ इसलिए खेलना चाहिए कि देखें गोल्फ जो है वो बड़े लोग खेलते हैं, तो अब जब आप गोल्फ खेलेंगे तो फिर आपके बड़े कलेक्टर्स से राब्ते होंगे, फिर आपके जर्नैलों से राब्ते होंगे, फिर वो फलाना होगा, वो फिर आप उस सोशल सर्कल में इन होंगे, फिर आप पावरफुल होंगे, फिर आपकी वक़्त होगी। देयर इज एन अदर साइड टू इट। द सिविल सर्वेंट के तो प्रॉब्लम्स हैं ही हैं, क्योंकि ना वो इस नीयत से आया था, ना वो इक्वालिटी कर सकता है, ना उसको वो अथॉरिटी है। क्योंकि ताज बरतानिया में ताज अपने ऑफिसर के पीछे खड़ा होता था। आज आपके ऑफिसर के पीछे आपका ताज नहीं खड़ा। ठीक है जी, अगर गंद हो गया तो हुकूमत फौरन पीछे हट जाएगी, हमने तो नहीं कहा था, हमें तो पता ही नहीं है। पुलिस वाले को मॉब मार दे कोई प्रॉब्लम नहीं होगा, लेकिन पुलिस ने फायर करके अगर मॉब में से कोई शख्स मर गया तो वो पुलिस वाला बेचारा तबाह होगा। हुकूमत भी कहेगी यार तुम जाहिल आदमी, सिचुएशन तुमने टैक्टफुली हैंडल नहीं ना की। ठीक है जी। सो वो ब्यूरोक्रेट को तकलीफ क्या है? ना आप उसको ताजे बरतानिया वाली तनख्वाहें देते हो, ना ताजे बरतानिया आपके पीछे खड़ा है, ना आपकी वो वक़्त वो फैसिलिटी है, ना अवाम आपकी उस तरह रिस्पेक्ट करती है। आप पीछे चले जाएं, जब पाकिस्तान बन रहा था तो पॉलिटिशियन ब्यूरोक्रेसी के अफेयर्स में इंटरफेयर नहीं कर सकता था। एक साहब होते थे कर्नल अमान शाह, वो डिप्टी कमिश्नर थे जोब के, भुट्टो साहब का दौर था। अगले दिन जब भुट्टो साहब पहुंचे हैं तो एयरपोर्ट पे पीपल्स पार्टी का कोई शख्स उनको लेने के लिए नहीं था। तो प्राइम मिनिस्टर साहब ने डिप्टी कमिश्नर से पूछा कर्नल अमान शाह से कि यार मेरे लोग नहीं हैं जिन्होंने मुझे रिसीव करने आया ना था। तो उन्होंने कहा साहब मैंने उनको रात को अरेस्ट करके बंद कर दिया। तो भुट्टो साहब ने कहा कि भाई क्यों, आपने ऐसा क्यों किया? तो उन्होंने कहा कि जनाब देखें वो रात को शहर में फायरिंग कर रहे थे, एक तूफान बदतमीजी में चाहा हुआ था उन्होंने,
So میں نے to maintain that I have the authority, میں نے ان کو arrest کر لیا اور بند کر دیا. We told them not to do this, they didn't agree, we locked them up. He is a servant of the law, he is not the servant of a politician or of a person. لیکن مسئلہ یہ ہے کہ یہاں پہ آپ کو ٹرین بھی کیا جا رہا ہے کہ تو قانون کا ملازم نہیں ہے, تو کسی شخص کا ملازم ہے. It is an honest government that can afford an honest bureaucracy. An honest bureaucracy is the greatest luxury on the planet. کیونکہ وہ پیورلی قانون کا ملازم ہوگا. آپ جب اس کو فون کر کے کہو گے فلانے کو پکڑ لے, فلانے کو چھوڑ دے, وہ کہے گا بھاڑ میں جاؤ, قانون یہ نہیں کہتا, میں قانون کے مطابق اس کو پکڑ رہا ہوں اور اس کو چھوڑ رہا ہوں. گورا کیا کرتا تھا, اور یہ بات شاید آپ کو بری لگے انیشلی, بٹ اس کو ہمیں ایک اپنے پرسپیکٹو میں دیکھنے کی ضرورت ہے. گورا سول سرونٹ میں صرف ایسے لوگوں کو لے کے آتا تھا جن کے فیملی بیک گراؤنڈز دیکھتا تھا. آپ نے یہ بات سنی بھی ہوگی کہ جو 21-22 سال کے لڑکے ہوتے تھے سول سرونٹ میں, اے ایس پی پولیس ہوتا تھا یا اسسٹنٹ کمشنر ہوتا تھا یا فلانا ہوتا تھا, اور یونیورسٹی کا نیا نیا آئیڈیلسٹ ہوتا تھا. وہ تو انسان کو انسان ہی نہیں سمجھتا تھا نا, وہ جو کہتے ہیں اس نے آنکھیں یہاں ہوتی تھی اس کی. اب اس کا ایک فائدہ ہے, جب آپ کا پرسنل سٹیٹس جو ہے نا جی, وہ آپ کو لگے کہ ایک آدمی میرے پاس آ کے مجھے کہے گا یار میں آپ کو 500 روپے دے دیتا ہوں یا 5000 روپے دے دیتا ہوں یا 5 لاکھ روپے دے دیتا ہوں تو آپ یہ کر دو, تو جو خود نواب کا بچہ ادھر بیٹھا ہوا ہے اس کو تو یہ 5 لاکھ کی آفر یا 50 لاکھ کی آفر اپنی انسلٹ فیل ہوتی تھی کہ ہاؤ ڈیئر یو یار, تو نے آ کے مجھ سے اس طرح کی بات کرنے کا سوچا کیسے, یو نو. سو انگریز ایک پرٹیکولر طرح کا شخص لے کے آتا تھا جو اس کرسی پہ بیٹھا ہوتا تھا, جس کے ساتھ یہ بات کرتے ہوئے آپ کو 20 دفعہ سوچنا پڑتا تھا. اچھا 1909 پولیس ریفارمز کمیشن رپورٹ ہے, 1909 میں لکھی تھی گورا صاحب نے. اس میں اس نے کہا کہ جی افسروں کی تنخواہیں وہ بڑھانا چاہ رہے تھے. اب دیکھیں, پہلی تو بات آپ نے یہ دیکھنی ہے کہ اب میری اس بات پہ بہت سے لوگ یہ کہنا شروع ہوں گے کہ آشا صاحب باقی ملکوں میں کیا ڈپٹی کمشنر کی اور پولیس والے کی اتنی عیاشی ہے؟ نہیں بھائی, اتنی عیاشی نہیں ہے, لیکن باقی ملکوں میں بیوروکریسی بھی نہیں ہے. کسی بھی معاشرے کو 3 کلاسز چلا رہی ہوتی, کسی بھی معاشرے میں ہوتی 3 کلاسز ہیں, لیکن مڈل کلاس اس کو چلا رہی ہوتی. آئیڈیلی مڈل کلاس سب سے بڑا سیگمنٹ آف دا سوسائٹی ہونا چاہیے. ظاہر ہے چند % اوپر لوگ ہوتے ہیں جو بہت امیر ہوتے ہیں اور چند % نیچے ہونے چاہیے جو کہ بہت غریب ہوتے ہیں بیچارے, لیکن آپ کا بلک مڈل کلاس ہوتی ہے. اور مڈل کلاس آپ کے پروفیشنلز دے رہی ہوتی ہے, آپ کے انجینئرز, آپ کے ڈاکٹرز, آپ کی سول سروسز, آپ کے یہ سارے ورکنگ کلاس جو کہ سوسائٹی کو ایک طرف لے کے جا رہی ہے. اب پاکستان میں مڈل کلاس سکویز ہوتی جا رہی ہے, ختم ہوتی جا رہی ہے. ٹھیک ہے, تو آپ کا ایک بہت امیر آدمی ہے, ایک بہت غریب آدمی ہے, بیچ میں جس نے ان دونوں کے درمیان وہ میں نے کہا نا کہ وہ پروٹیکشن ہے. سول سرونٹ جو اس نے قانون کی بات کرنی ہے وہ عوام نچلے ٹیئر کا پروٹیکٹر ہے. ٹھیک ہے جی, اس کو آپ نے وہ ساری اسے سیکیورٹیز بھی ہٹا لی. اب کوئی سول سرونٹ بننا نہیں چاہ رہا, اور ہو یہ رہا ہے کہ جو سول سرونٹ بن رہا ہے اس کا چونکہ بیچارے کا کوئی بیک گراؤنڈ بھی نہیں دیکھا جا رہا, فلانا بھی نہیں دیکھا جا رہا, باقی سب لوگ جو افورڈ کر سکتے ہیں وہ اپنے بچوں کو ملک سے باہر نکال رہے ہیں, تو سوسائٹی کا اب کمزور طبقہ بیچارہ سول سرونٹ بنتا جا رہا ہے. اس سے کیا ہو رہا ہے, میں اس کے اگینسٹ نہیں ہوں, میں کوئی ایلیٹسٹ بات کرنے والا, میں پریکٹیکل بات کرنے والا. مسئلہ یہ ہے کہ ایک لڑکا یا لڑکی جس بیچارے کا فیملی بیک گراؤنڈ اسٹرانگ نہیں ہے, وہ پروفیشنلی ڈاکٹر یا انجینئر بھی نہیں ہے, اس کے پاس زندگی میں چوائسز بھی اتنی ہی کم ہیں. اب جب اس کو فون آتا ہے نا کہ ایسے کر دو, تو وہ بیچارہ اتنا ہی vulnerable ہے وہ بات ماننے کا. From serving the law to serving people, یہ آپ کو کہاں لگتا ہے کہ بیوروکریسی میں شفٹ کب آیا؟ یہ شفٹ آیا جی ذوالفقار علی بھٹو کے زمانے. وہ انہوں نے ڈیلیبریٹلی ٹیک آن کیا تھا کہ میں بیوروکریسی کو کمزور کروں گا. یہ بیوروکریسی بڑی خدا بنی ہوئی ہے. بھٹو صاحب نے بیوروکریسی جو کہ سوسائٹی کا بہت امپورٹنٹ چیز ہے, بھٹو صاحب وانٹڈ ٹو کٹ اٹ ٹو سائز. سو اس وقت سے کامن ٹریننگ پروگرام شروع ہوا. اچھا, پہلے بیوروکریٹس کو بہت زیادہ کانسٹیٹیوشنل پروٹیکشنز اویلیبل تھی, سو آپ بیوروکریٹ کو اس طرح ہٹا نہیں تھے سکتے. بھٹو صاحب جو ہیں, بھٹو صاحب نے اسے کانسٹیٹیوشنلی اس کی کانسٹیٹیوشنل پروٹیکشنز ہٹائیں ٹو ٹرائی ٹو میک دم سبسروینٹ ٹو
to the politician rather than to law. दूसरे उन्होंने क्या किया, आपको फर्स्ट टाइम कॉमन ट्रेनिंग का कॉन्सेप्ट आया, फर्स्ट सीटीपी भुट्टो साहब के जमाने से बनी. सो उन्होंने एक नई तरह से सिविल सर्विसेज को ऑर्गेनाइज करने की कोशिश की कि जी इसमें जो डीएमजी वाले अपने आप को कुछ समझते हैं और पुलिस वाले कुछ समझते हैं और वो फलाने महकमे ऐसे नहीं है, इन सबको एक किया जाए, इनकी वो जो गठजोड़ है वो तोड़ी जाए. सो बतदरीज चूंकि गवर्नमेंट की पॉलिसी थी ब्यूरोक्रेसी को कमजोर करना, तो आपने की. इसी तरह उनकी सैलरीज, मैं जब बैठा हुआ था कराची में, कस्टम्स में था एक दिन ऑफिस में, तो हमारे यहाँ जो कस्टम्स के पुराने ऑफिसर्स होते हैं वो कंसल्टेंट्स बन सकते हैं. तो एक कलेक्टर साहब थे हमारे, बहुत पुराने, वो कंसल्टेंट थे किसी इशू पे. तो वो मेरे पास आए, तो हजार है, हमारे एक्स कलेक्टर थे, बड़े नफीस आदमी भी थे, बहुत बूढ़े थे. तो वो आए तो मैंने उनसे बातें होनी शुरू हुई. तो वो 1949 में रिटायर हुए थे एज कलेक्टर. तो मैंने उनसे पूछा, मैंने कहा साहब 49 में सर आपकी तनख्वाह क्या थी? तो उन्होंने कहा बेटा मेरी तनख्वाह 1100 रुपए थी. कलेक्टर कस्टम्स की तनख्वाह 1949 में 1100 रुपए थी. अब आगे आप हिसाब लगा लीजिए आज कलेक्टर कस्टम्स की क्या तनख्वाह है और उसको कितनी पीछे लॉ की सपोर्ट है. एक फोन पे वो ट्रांसफर हो जाएगा, अवाम वैसे उसे जूते मारेगी, तो उसको तकलीफ किया. सो ब्यूरोक्रेसी ने शिफ्ट हुई क्योंकि गवर्नमेंट की पॉलिसी शिफ्ट. हाउ डज द गवर्नमेंट वर्क? वी हैव टू रियलाइज दिस, राइट? देयर आर 3 पिलर्स टू अ गवर्नमेंट. सो देयर इज द जुडिशरी, देयर इज द एग्जीक्यूटिव एंड देयर इज द लेजिस्लेटिव. एंड आइडियली दे आर टू बी कंप्लीटली इंडिपेंडेंट ऑफ ईच अदर, राइट? आप जो लेजिस्लेटिव साइड के लोग हैं, जो अवाम से इलेक्ट होके आए हैं, सर आंखों पे आपका काम कानून साजी करना है. आप मेहरबानी करें कानून साजी कीजिए. जो एग्जीक्यूटिव है वो कानून का मुलाजिम है, वो आपका डायरेक्ट मुलाजिम नहीं है. आप कानून साजी करते नहीं आपने कोई कानून साजी नहीं की, आप सिर्फ फोन उठा के एग्जीक्यूटिव को कहते हैं तू ये कर दे, तू वो कर दे. आप कानून साजी कीजिए, उस कानून साजी के मुताबिक आपका एग्जीक्यूटिव काम कर रहेगा. पाकिस्तान में एक चीज जिसे मैं कहता हूं उसका नाम है एसएचओ सिंड्रोम. हर शख्स को, प्राइम मिनिस्टर को एसएचओ बनने का शौक है. ओ भाई तू कानून बना यार, लेकिन वो नहीं, इसको पकड़ लो, इसको छोड़ दो, इसको मारो, इसको पीटो, ये करो, जो कि एसएचओ लेवल का काम. क्या हमारी ब्यूरोक्रेसी में कोई ऐसा सिस्टम मौजूद है विच इज रिस्पॉन्सिबल फॉर द इंटरनल अकाउंटेबिलिटी? जो आप बात कर रही हैं ना कि जी क्या ब्यूरोक्रेसी के अपने अंदर कोई सिस्टम है अपने लोगों को हैंडल करने का या फलाना करने का, तो मैंने जो आपसे पहले से जहां से पीछे आया कि किसी कायदे कानून के तहत तो कोई चीज नहीं चल रही ना जी. चीज तो इस तरह चल रही है कि कौन किसकी विम्स पे चल रही है. मतलब एक साहब ने, जैसे मिनिस्टर साहब ने फोन किया, इसको पकड़ना है, इसको छोड़ना है. जो शख्स आपकी जितनी ज्यादा बात मानेगा वो उतना ज्यादा आप में पॉपुलर होगा. जो मैंने आपको गोल्फ से बात की कि जो गोल्फ खेलेगा, भले उसको गोल्फ खेलनी पसंद है या नहीं है, उसके उतने ज्यादा कॉन्टैक्ट्स होंगे ना बड़े लोगों में, तो उसको उतनी ज्यादा सपोर्ट मिलेगी. सो आप जो ये कह रही हैं कि जी मुल्क का कोई सिस्टम है, एक इंटरनल सिस्टम है ब्यूरोक्रेसी को हैंडल करने का, तो ऐसी कोई चीज नहीं. फवाद हसन फवाद और अहद चीमा जो 2 सीनियर ब्यूरोक्रेट्स थे. फवाद इज 15th कॉमन, अहद आई बिलीव इज 17th कॉमन. फवाद इज 1 बैच सीनियर टू मी, अहद इज प्रोबब्ली 1 बैच जूनियर टू मी, और आई एम नॉट श्योर अहद एग्जैक्टली किस बैच का, बट दे आर वेरी सीनियर ब्यूरोक्रेट्स. आपने 2.5-3 साल उनको जेल में रखा और आपके पास कोई केस नहीं था. आखिर में आपने उनको, इस वक्त वो बेल्स पे हैं, कोई आगे केस परसू ही नहीं हुआ, बिकॉज यू हैड नो एविडेंस, यू हैड नो सब्सटेंस, यू वर जस्ट ट्राइंग टू सेट आउट एन एग्जाम्पल. अब आप मुझे ये बताएं कि कौन सा ब्यूरोक्रेट किस गवर्नमेंट के साथ कोई काम करने को तैयार होगा, क्योंकि उसको पता है कि यार मैं आज फर्ज करें खान साहब की गवर्नमेंट है, मैं फर्ज करें खान साहब के साथ बड़ा अच्छा काम करता हूँ, कल जब ये चले जाएंगे तो कोई दूसरा आके मुझे 2.5-3 साल जेल में डाल देगा क्योंकि ये खान का आदमी. What the hell does that mean? You have made your bureaucracy vulnerable. They were servants of the law. They were not servants of the politicians. Now, the moment you start converting every institution to politics, ये फलानी पार्टी का जर्नैल है, या फलानी पार्टी का जज है, या फलानी पार्टी का ब्यूरोक्रेट है, आपकी सोसाइटी आपने तबाह कर दी. मैं कस्टम्स में हूं और मैं देख रहा हूं मेरे इर्द गिर्द क्या हो रहा है. एवरेज थोड़ी सी इंटेलिजेंस भी है, मुझे लग रहा है कि ये मुल्क ठीक नहीं जाएगा और कल को मैं इसमें
اپنے بچے اس ملک میں پالنے کے قابل نہیں رہوں گا. اور میں یہ بات عوام تک پہنچا بھی رہا ہوں جس حد تک میں پہنچا سکتا ہوں کہ میں ڈرامہ بھی لکھتا ہوں دھواں، جس میں ایگزیکٹلی یہی باتیں کرتا ہوں کہ یار جس ملک کی تم دیواروں کو کھوکھلا کر رہے ہو نا، اس میں کل ہمارے بچوں نے رہنا ہے، کیا کر رہے ہو، ہم مریں گے سب اس میں. ٹھیک ہے. تو میں I'm somebody who's aware of this and I want to change this system because I feel that everybody cannot immigrate or they can't go away, and I'm continuously exposed to something whereby I know کہ جتنے بیوروکریٹ ہیں، جتنا انڈسٹریلسٹ ہے، جتنا جرنیل ہے، جتنا امیر آدمی ہے، جتنا نواب ہے، وڈیرا ہے، جو بھی ہے، سب کے پاس باہر کے پاسپورٹس موجود ہیں یا اقامے موجود ہیں. Thank you for watching the full video. If you want to see more of such meaningful content, show your support by hitting the subscribe button.